गोरी 16 पार हो गे हे, जिनगी हा मोरे गोरी बेहाल। हम भी वो हैं जो कभी किसी के पीछे नहीं खड़े होते, जहाँ खड़े हो जाते हैं। वही मेर पाद देथे हा। साले चोर में डायलॉग मार के हीरो बनना चाहत रहे हो, ते हीरो का, ककरो डौका घलो नहीं बनन देबे। ले दादा, तोर डायलॉग ला बोल। संगवारी हो, कोरोना बीमारी के अपार सफलता के बाद पुष्पा नाम के बीमारी आहे, ओकरे सेती मैं सोचे हूँ, जब भी ककरो से शादी करहूँ ना, त पुष्पा नाम के टूरी से शादी करहूँ। ये सब क्या देखना पड़ रहा है? ये विचार। 36 लाख के पोलका तोर, 16 के। आज उतरे हे, आज उतरे हे चाँद। ऐसे न नाचर करे जा पता नहीं। गोरी तोर माया मा मैं हो। तोहर सूरत नजरिया में ऐसे बसल। तोर चेहरा हा, हो, तोर। हाय भाई, देख वो खाटी लड़की हाबा यार। अरे कहाँ गया टुरा हा यार? मोर मया के डोर बंधाए बंधना मा। सुन तो मोर गुलाब जामुन। मोला के हस का? अरे हाँ रे जकली, तोही ला बोले हाँ। मोर गुलाब जामुन वगैरह नहीं नाम हे। आ खाबे का गुलाब जामुन ला? अरे खाए बर नो हे वो, पटाए बर बोलत रहे हाँ। जोर से मुरकेट दिया। जौहर हे रे। ऐसे तोर नाम का हे? काबर, खर्चा उठाबे का? अरे ददा रे, खतरनाक। वैसे मोर मैना नाम हे। अरे रे भाई, तै तो पुष्पा नाम के लड़की सेटिंग करहूँ के रेस, पर एकर नाम तो मैना हरय। अरे पुष्पा हो या मैना, सब पर गड़थे मोर नैना। हमारे प्यार में गाढ़ा बना गया है कान। ये ले ले। तोर सेती लेट हो जही, तोर सेती लेट हो जही, काबर कि घर में बचे मोर थोपे बर छेना। अरे ददा रे, अउ अगर सेटिंग हो जाबे त मोर ती थोपाबे, है ना? हमन प्रेम उरम नहीं करन, वो हमर ददा गारी दी। मोर वाला इतना क्यूट रही ना कि ओला हर लड़की पाए बर मरही। यहाँ का बंग बंग में दिखत हे? यहाँ तो आलू मार बाटी कस दिखथे वा। अरे अभी तो तोर दूध के दांत टूटे नहीं है। त तोरो तो दारू के दांत अभी तक टूटे नहीं। Please tell me. अरे दास रे, खतरनाक लइका। छोटे हे त अतना पान हे, बड़े होतिस त, अरे बाप रे, पूछ झन। का तोर बाप के? उठा ले रे बाबा, उठा ले। अरे मोर गोलू मोलू बाबू, मोर नानचुक बाबू, अरे ते तो अभी बड़े होना बाकी हच, मैं तो बड़े टूरा ल कहत हव। चल जाबो। यहाँ दे। हाव, हाव, जाबो। कहाँ जात हस लुदरी? संगवारी हो, जेन टूरी ल ना मैं दिल से मया करे रहे हव, ओहा दूसर सन भाग गे। अउ कोनो काल के एक झन ला प्रपोज मार बर गे रहे हव, त ओकर नाक ले रेमा चुसवा के मोर गुलाब में आ गे। चड्डी राम देवांगन। मखमल जैसे कनिहा तोरे, नागिन जैसे जुल्फ हे तो। घेर लेला केस जब चेहरा पे आके छुप जाला। डर का हे तोला। कहाँ जात हस लुदरी? अच्छा सुन ना यार। हाँ, का हो गे? मोर आइटम बन जा ना। चुप भड़वा, मैं कोनो अउ दूसर का सेटिंग हूँ। दिखत हस। अरे त कुछु नहीं हो ना। यहाँ दे। बस मोर एके ठन तो इच्छा हे। का इच्छा हे? बस आधा घंटा बर सेटिंग हो जा ना। भाग कुकुर, मैं कुछ सामान हे जेला आधा घंटा बर बोलत हस? प्लीज जानेमन, प्लीज। ओए, मोर जानेमन वानेमन मत बोल, समझे? वैसे एक बात बता, तोर साथ आधा घंटा बर सेटिंग हो जाए, मोर पीछे छोड़ देबे? हाँ ठीक हे ना, अउ यकीन नहीं हो ना, तो तोर होइया डौका कसम। भगवान मोला एकदम खूबसूरत बना दे हे। अरे पगली, मजाक करत हूँ। अरे, ये मेर कोनो देख डरही, चल हमर बारी में जाबो। अरे चल। चल। आज मिले हन फिर कब? करो तू फोन चाहे मैसेज पे ठा। अरे एक बात पूछा? अरे बिंदास पूछ ना पगली, मैं तो तोरेच डौका हूँ। मतलब आधा घंटा बर। अच्छा हाँ, ये ले ले। वैसे हम लड़की मन गुपचुप के इतना काबर शौकीन है? अरे एकदम सरल, इतना सरल नहीं जानत पगली। नइ जानंव तभे त पूछत हंव भड़वा। अरे पगली, लड़की मन ह ना अतना खट्टा खाए के आदत एकर सेती बना के रखथे, काबर कि ना शादी के बाद ओमन ला ना छोटे फलानिन फलाना आथे ना, तब खाए खाए के परंपरा हे, तेकर सेती ना आदत बना के रखत रहिथे शादी के पहिली। जोर से मुरकेट दिया। जौहर हे रे। अच्छा है। मैं गलत बोले यार, सही तो बोले हम। अच्छा सुन ना। हाँ बोल ना। ते मोर आधा घंटा बर गर्लफ्रेंड हरस ना? हाँ हरव ना। त मोर गाल में एक बार पप्पी दे दे। आँख ला बंद कर ना। ले चल। मिल गे तोला एक नंबर वाला पप्पी। अब झप्पी घलो दंव का? नहीं दादा, रहन दे तोर झप्पी ला। खतरनाक पप्पी अउ झप्पी तको देथस। अच्छा, रहपट में दूहूं ना त तोर भारा भार के रेमट निकल। मोर मया के डोर बंधाए बंधना मा चंदा हा। फगुओ के दिन केहू करेला कजई। यहाँ दे। ओ सॉरी यार, दुनिया बेकार। अउ वही दे आवत हे मोर होइया डउका अउ मोर सच्चा प्यार। दिखत हस। डबो डटार। जानत हंव रे भैंसी। फूल परी लागे तल। अब बोल, का करबे तैं हा? कुछु नहीं, बस तोर ननद याने तोर बहिनी ला सेटिंग करहूँ। चिकनी चिकनी तोर गाल चिकनी, दीवानी दीवानी। मत फंसबे तैं हा टूरी चक्कर मा, लंदर फंदर प्यार मोहब्बत लंदर। उ तो टिकट काटेला स्टेशन में। फगुओ के दिन केहू करेला कजई से। अच्छा। अपन